बापू, एक वात कूचू बापू, सांभळ। ई गोर समाज एकेर एक टांग खेचते रच। ओर बगे तम काई कोचो? हा, अब काई हम गोर, काई काई कोर, ओर अर्थ काई बापू? हम तो बापू, हाँ। हम गोर, हाँ। हम कोर का। हाँ। जो हमार टांग पकड़न खेचतो वेणु, हाँ। उ कोर। हाँ, हाँ। जो हमार गोर वेणु, हाँ। तो हमारो गोर। हाँ। गोरेर टांग पकड़न कोई न खेचणु, एक भाई आंग जारोच करन क्यो, हाँ। तो वो आंग जातो रेणु। हाँ। वोन आपण से सपोर्ट रेणु। हाँ। एक वेत्ते कच एक डब्बार माई। हाँ। आज इंडियार माई, हाँ। बाहेर देशे माई जर एक डब्बा माई केकड़ जर घाले, केकड़। हाँ, केकड़, हाँ। केकड़ जर घाले का तो वो दुसरे डब्बा माई जर एको केकड़ जर चढेन गयो, हाँ। तो एके पर एक पाळ लेतानी ऊपर चढातानी वोन बाहेर काढच। हाँ, हाँ, हाँ। आपण इंडियार माई, हाँ। जर डब्बाम केकड़ घाले एकलो चढो को तो टांग पकड़न खेचच। हाँ, हाँ, हाँ। जो केकड़ न वेणो। ई केकड़ न वेणो। हाँ, हाँ। ई आपण समाजेर ताकत छ, केकड़ न वेणो। हाँ। तम कतराई टांग पकड़न खेचे को तो समाज बनेला देवी है। आज मर्या माझो कोण देख। हाँ। आज हात जोड़ेतानी, हाँ। आज आशीर्वाद करती। हाँ। आज सोनेर किरट घालेन, हाँ। हातेम हतियार लेतानी छुट्टे लट्टावाळी। हाँ। ये आज समाजेर बेन लाग मेली। हाँ। येती काई करू शकेनी कोई, हाँ। ये बंजारा समाजेर कोई हलावू शकेनी। हाँ, हाँ। कदो बापू तुम काई कोचो, आज जो आपण समाजेम जो घण खुशी बापू, लक्खी सा बंजारा, सेवालाल, आपण समाजेम आज जीवते छे बापू। जीवते, जीवते देव। Thank you बापू। घणो घणो आचो बापू। कतो आपण बापू काई कतो शंकर पवार, उमेश यादव, लास्ट के मुख्य शंकर पवार, उमेश यादव, तमे कु हीरा छे काई? हीरा, हीरा, हीरा भी, वज्रेती हीराती भी कम। वाह, thank you Bapu, thank you Bapu.